हैप्पी बर्थडे कहा ना ता। Happy birthday to you. अरे ठेठा, अब खात हस ते पेठा बे। आज भाई के जन्मदिन हे। Thank you, thank you. अउ कइसे आना होय? बर्थडे विश करे बर आहस कि? तो बर्थडे विश करे बर भाई, चल दोस्त के बर्थडे हे, जइसे कि। हेलो, गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी हो। सुबह के बेरा हे, 7:30 बज गे हे और आज मोर जन्मदिन हे संगवारी हो। जन्मदिन के हार्दिक बधाई देन बबा। हैप्पी बर्थडे टू you नाती, तोरे जन्मदिन ला मैं कइसे भूलूंगा। खुश रह। हैं? चलो संगवारी हो, आगे बढ़थन, आशीर्वाद लेथन। देखो, हैप्पी बर्थडे कहा ना ता। Happy birthday to you. चलो संगवारी हो, आगे बढ़थन, गइया खेद के आथन बिहान ले। अबे हरे हरे हरी हरी भोला गुरु महादेव। तोर हे बने हो गे रे तबियत हरे। अरे ठेठा, अब खात हस ते पेठा। हैं? खा, मैं तो रात कर खा रहूं। हैप्पी बर्थडे नहीं कहास मोला, केक खाए के बेर आ जाबे तहन फट ले। चल हैप्पी बर्थडे बोल। हाँ, पाँव कोन परही हो? हाँ, खुश रहो ऐसे। Thank you चाची, thank you. चल, पूरा पारा भर ला पेठा बांटबे, बता देथों, ठीक है? कइसे रे? पारा भर ला पूरा पेठा बांट देबे आज, ठीक है? हैप्पी बर्थडे कहा, वो आशीर्वाद दे। Thank you. 18 तारीख बे, आज भाई के जन्मदिन हे। Thank you, thank you. ये सोनू ते कितना दिन के बड़े हस रे? कौन सोनू? भैया ले। छोटे हो गए। छोटे हूँ, छोटे हूँ, छोटे हूँ। ओकर ले छोटे। भैया छोटे हो बे। पंकज हे बड़े बड़े। सोनू एक जोड़ो। हाँ, मतलब थोड़ा से। 2 महीना के। जुलाई के का बे? अच्छा, वो गलतफहमी वाला है। हाँ, वो गलत। 2 महीना के, 2 महीना के। चल आ तो यार, गइया ला तो, चल। पार्टी रहेगा ना साले, तोर बर्थडे के दिन तो भुला गे रे मोला। त कइसे रे किरिस? का देबे आज रे मोला रे? गिफ्ट म का देबे? वाह, पेठा ल खाहूं मैं, पेठा ल। अउ देखो, दू ठन चरत हुई दे। करबे का ओला? भाई का बर्थडे, भाई का। भाई के बर्थडे। तोर बर्थडे? मोर बर्थडे, हाँ। Happy birthday. Thank you, thank you. तोलू भैया देखत गा, मोर बर्थडे विश करहूं ना भैया। तोलू भैया कान ला खड़े करे करके देखत रे, टूरा रे। हैप्पी बर्थडे बोल दे बेटा। Happy birthday to you, to you. यही रेमटा है, दे, दे, दे। चलो। घर के काजर ला आँखी म अंजो, सुघर बेनी ला झोलाए। चलो, आशीर्वाद दो मोर बर्थडे के। हैप्पी बर्थडे नहीं बोलिस रे किरिस गे रे। Happy birthday to you. ते बोलेस का रे किरिस? दादा हैप्पी बर्थडे बोलेस रे। हमारा राजू हैप्पी बर्थडे टू you. अरे दादा, और मिठाई दी तोर दादा हरे। का रे? ते लास रे। चल, कब रे? हैप्पी बर्थडे रे, कब रे? पूरा पारा भर ला बंटवात हन रे पेठा। हाँ। तो अपने तो खावत था। तो देत तो नहीं है, हमन ला थोड़े देवत। सब ला दिखात बस है ना रे। बर्थडे से। चल खा। दादा के बर्थडे से दिखात था। कल तो देस ना रे मोला। ते सुत गे रहे से गुल्लू तुम दिखात हो। का साग हे? मुनगा, भांटा, आलू। तो दार का होगे? चल, चल गइया खेद के आबो। चल रे बुरी। कहे रहो ना आज मोर बर्थडे, मिठाई खाबो कहिके, हैं? केक, केक, माई पीला देख, नहीं, नहीं। चलो, चलो, वहाँ कर पोंकहू, चलो, ये जगह, पूरा जगह खराब करत हो, वहाँ दे। तो ते खेद ना, ते देखत काला हस गा ओला गा। खेदे ल कहा त ओला नाली म रेंगत, फेर जुरदार ही ना। आज यार पार्टी मांगत, बर्थडे विश नहीं करत हो, पार्टी मांगत आदमी दे। पार्टी वार्टी दे नहीं यार आज यार, बर्थडे वर्डे के पार्टी वार्टी। मैं वही नहीं खाऊं यार, पेठा ल नहीं खाऊं मैं, मोला दूसरा चाहिए। हाँ, मिठाई विठाई खवा ना गा। हैं? हाँ, कौन गाँव रे? हाँ, अउ तोर बर का लाइसे? पेठा? तोर ठेठा निकलत रहिस तेकर बर तोर बर पेठा लाइसे। ए, गोंज ले, तो गोंज ले, गोंज ले। उई देख, उई दुर्गा आथे। दुर्गा ओ, हे दाई दुर्गा का। अबे गोंडुल भैया। धरे, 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 धरे। अब यही बे हुआ, तोर कौआ ल देख जरे। दौड़, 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 दौड़। चलो, फाइनली अपन गइया मन पहुंच गए दइहान में। जय भोलेनाथ, जय महावीर हनुमान। चल। जा, जा पकड़, मैं आत हूँ। अरे खाना लमराए लगही यार, चल, बिधानो जाए लगही आगे। मेला, मेला, मेला। मेला होत हे। वहाँ दे। का हो गे ओकर? का टूट गे? नहीं, टूट गे, छीन। छीन हे? गिटार बजाथे। गिटार बजाथे। जय श्री राम। बड़े बड़े बे बोलता है। चू, चू, चू। भगा के बे चल। काला रे? पेठा ला? पेठा ला? मोला दे हस रे, मोला। हाँ, तब फिर? नहीं लगे अब भाई, रहन दे। सुबह नहीं दे, तेल नहीं मांगों मैं अब। तोर मैडम ला देबे। ले पेठा खा खाबे, ठीक है? ए, तोर भाई आत वहां दे। एक गिटार वाला कुकुर, वही बड़े कुकुर भागत, धर, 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 धर। डबरा म आत गे, तुही मन तो मताव पूरा, एला साफ करहू एला, दोनों भाई मिल के, दोनों भाई मिल के करहू। तुहर मुहाटी, त हमर मुहाटी। ते? मोर बर केक लाबे आय। ओ लेदरा आदमी से बात नहीं करन अपन मन। अरे नहा खोर के तैयार हो गए, अभी खाथन खाना। और हमर घर पहुंच चुके हैं हमर दिलू भाई, मोर बर गिफ्ट लाए संगवारी हो, आप मन ला दिखाऊं मोर गिफ्ट ला का लाए हे। मोर दिलू भाई है एकदम सुबह सुबह पहुंच गए हैं, मोर खाना खाए के काम में जाए से पहली जान रहिस हे, ये नहीं मिले आज करके, तेकर वजह से सुबह लागे हे। तो देखथन का जीत लाए हे। दे ना यार, मोर बर्थडे गिफ्ट दे ना यार। शाम के दूंगा। अउ कैसे आना होय? बर्थडे विश करे बर आहस कि? तो बर्थडे विश करे बर भाई, चल, मोर दोस्त के बर्थडे है, जैसे कि स्टेटस डाले से अच्छा सामने में जाके मिल के आ जाऊँ इसलिए। अच्छा। अभी स्टेटस कहाँ डालबो यार, गाँव रखन त। हाँ। कतका टाइम है? चल खा, महूँ खाना खात हूँ फिर। संगवारी हो, काम में जाए के बेरा हो गे हे, मैं आज जल्दी जात हूँ ना, काबर के मिल में पूजा है। और हमर दिलू भाई बहुत दूर से चल के आए हैं मोर बर्थडे विश करे के लिए। Thank you. Birthday यार। Thank you भाई, पेट ल मत मारना यार, अभी खाना खा। तो संगवारी हो, 21 तारीख के दिलू के भी बर्थडे आने वाला है, यही 21 के, आज 18 है, 3-4 दिन बाद दिलू के भी बर्थडे आ जी। तो एकर भव्य पार्टी करबो अपन मन हा 22 तारीख के संडे के। तो आप मन बने रहो, देखत रहो। हैं? अरकरहा खतरनाक वाला, कहाँ जाबो, कैसे करबो, ते आइडिया नहीं है, लेकिन आइडिया बन जी ओ दिन। चलो चलथन दिलू के बाइक में वहाँ तक के अपन घर तक, तेकर फिर आगे बढ़बो। प्रॉपर पे बर्थडे विश नहीं करे, खाक बेर आबे ते हाँ, दूहूँ तोला। कैसे रे? अरे हे, मुँह डाल। मोर बर्थडे विश कौन करही त? हैप्पी बर्थडे का? Happy birthday. सब लब, हाँ, पाँव वाँव कौन परही त? मैं परो। खुश रहो। अभी तुमन जाओ घर, शाम को अउ शाम कन खाबो केक, ठीक है? शाम कन मिलही, अभी कहाँ मिलही? बिना नहाए कोई नहीं मिले। ललचट्टी। तो ललचट्टा। चलो भागो, भागो, भागो। ए, चल। चलो संगवारी हो, अभी लिए बस इतना ही। अभी 8 बजे है, एकर वजह से व्लॉग एंड करे लगत है। और का है, टाइम भी नहीं है और लंबा भी है वीडियो है, एकर वजह से शॉर्ट आप मन ला आधा दिखाए के कोशिश करहूँ। आगे आप मन का का होथे तेला आगे के वीडियो में देखो आप मन हा, है ना। तो आगे आप मन ला देखे ल मिलही 1 बजे या तो फिर 11 बजे, अभी आज ही आप मन बर, तो दोनों में से एक टाइमिंग में ही। तो बिल्कुल आप मन कंटिन्यू बने रहो। और चलो नेक्स्ट वीडियो के साथ मिलथन। आज के वीडियो आप ला कैसे लगिस कमेंट करके बिल्कुल बताओ। चैनल में नया हो सब्सक्राइब कर दू और आगे के वीडियो के इंतजार करो, बहुत इंटरटेन है, बहुत मजेदार है। का का होय देखे ल मिलही। तो मिलथन नेक्स्ट वीडियो के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।